दू फाती चिरा जबे निपोरवा। ये देख का, ये धर तो भाई। अरे यार, दिमाग खराब कर देथे। अरे भगवा। उठ ना, कतना बेर ले सुते हच? मन मन के सुते हे, अतका बेरा खोवत ला। उठ, उठ, का तभो से नहीं उठाथे। उठ ना, उठ, उठ, का तो सुनाई नहीं देवत हे। अउ एती लाइट गोट, एती करत हच, ओती करत हच। रात तोर मजा ल बतात हँव। उठ, उठ, का कतका बेर होगे, उठा खड़क नहीं हे। ए, काय वो? ए, काय वो का, के घर तो के चिल्लावत तोला? सुनात नहीं तोर कान हे, एती लाइट गोट करके सुता था, ओती लाइट गोट करके सुता था। तो पानी कार छींचे हत्ता? काबर छींता था, अतका चिल्लात हँव, बाहरत हँव, तभो नहीं सुनत हस, त नहीं छींत हँव। बाबू ह ना जल्दी कन उठे बर के समझ के तोला खेत जाए बर भी किहिस हवय। ओ, मैं देख लहूँ, मैं अपन ससुर ल मैं। का देख लेबे तैं हा? त? या काम करबे त खाबे, घर जाबे, ये तो फोकट में कोनो खाए नहीं दे, समझ के? बड़ा सुते तनिया के। होशियारी मारत हस तें ना, चल जा काम म, खेत जा किहिस तोला। बड़ा सुते हस, घर जाबे त कइसे एक एक घाम सुते रहिबे का? जात हँव स्कूल, जहाँ अरे सारा। काय? जा न पानी आन बे एक लोटा, मुँह धो। कोन लाई पानी? तैं लेके आ जा न जा, काम के धाम के, सुते हस अतका टाइम ले अउ पानी ला दे कहत हस। सारा घलोक इज्जत नहीं करे मोर। जा ले आओ, पी। चल जाबे भग। वो। चाय लाना का फगवा? हाँ, ला दे ना, ला दे। हाँ, ओमा अदरक घलक डाल देहूँ का? अदरक, हाँ, अदरक डाल के आनबे, मस्त बकायदा। तो मैं चाय पत्ती घलक डाल देहूँ। अरे, सब चीज बना उना के लानबे, जा ना। तो मैं टोस्ट घलक ला दूँ का जी? टोस्ट नहीं खाँव, हाँ। त काय खाबे? बिस्कुट खाहूँ। बिस्कुट खाबे? हाँ। देख, कहिथे ना, कोई इज्जत नहीं के, मोर इज्जत हवय इहाँ, घर जमाई बने। अउ पोहा जी? हाँ, ला दे न, ला दे न, खाहूँ। हाँ, ला दे न, ला दे न, खाहूँ। घर के बुता कोन करही? एती खेत जाके बाबू खेत गे ते, कुछ काम हनु हो, चाय का तो, हाँ, लान दे ना, बिस्कुट का, हाँ, बिस्कुट नहीं, नहीं, टोस्ट नहीं, बिस्कुट लान दे ना कहाथे बा। घर के कुछ काम ह नहीं करे, जा बाबू चिल्लाही आही ता, खेत जा चुपचाप। उसलन करना था ना, मोर बिस्कुट लान दे, मोर पोहा लान दे, मोर चाय लान दे, कि सरी करे हे लोरियावत हे बा। चल जा चुपचाप, एक ठन पछीना नहीं निकले। कहाँ कहाँ कर से शादी करे, ओकर ले अच्छा बिल बिल लान ले रहितेंव। का केहेस तैं? कुछु नहीं केहेंव वो। अब इच्चे तो बड़बड़ बड़बड़ करत रहिस रहता है। कहाँ मैं कहाँ केहेंव वो, जहाँ इसी केहेंव वो। जहाँ के केहेंव तो जानते मेरे का बैठे फेर। बड़ा खाए बर आ गे, कोई दम घर जमाई बना देते का मतलब तो सब नान नान के खवात रहिबो का? काम के धाम के तेला। होशियार चंद। ससुर ला तो कलर मुरकेट के मार देतेंव मैं, तइसे मन करत हे। गुरी गुरी देखत हवय। सुन, ओ मैं जानत हँव, मत बता मोला। ओ खेत कोती जाना हे, तीर तीर ला खोदना हे, पार मुही पार सब चीज बांधना हे, ए बाड़ी कोती काम करना हे, पानी देना हे। अरे, तो शहर भेजना रहिसे यार, लेकिन अब तक सब काम ला तो करा रही थे, करबे हा ना। ले ठीक हे, तो फेर ई काम ला कर लेबे, अब मैं खुद शहर चल देहूँ। ए वो, चश्मा के निकाल तो। सुन ना का? का? अब मैं ही चल देथँव ना। हाँ, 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 तैं काम ला कर ले, मैं खुद शहर चल दूँ। ठीक करे हस ये काम ला। हाँ। ला चश्मा के निकाल। तो ले ना, तो मैं ओती ला कर दूँ, कहत हँव, घर के काम ला। हाँ, बनिहार अब नहीं लगा, तैं खुद कर लेबे भैया, बनिहार में जोंग डाल रहे हैं, अब तैं खुद कर लेबे बोला, ठीक हे? ले तो हाँ। ठीक हे ना, वही काम ला कर लेबे अपन। कहाँ कहाँ मैं ही पहली बोल परे मैं, मस्त शहर ले घूम के आ रहितेंव, तेनो कर। अब जात हँव, अब उहीच ला करे ल पड़ही। ए ले धर, ए धर, जा पहिली खेत। पहिली घर के ऊपर अनिल दे ले, तेखर बाद जाबे तैं खेत। अउ 3 बजे आ खाबे। 3 बजे? हाँ, ता? 3 बजे तक हो? त कइसे? तो जियल छड़ा दिही मोर तो। कहाँ कहाँ बोल परे महूँ। अब जा ना, का सोचत हस मन के? पूरा काम ला करके आबे खेत के तक। जा अउ तहूँ कइसन 3 बजे बुलात हस ओ? त काम हो जी तब तो नहीं। ए ले बेटा, ए ले, ए ले बेटा पइसा, 5 रुपया बिस्कुट खाबे। तो बहुत ज्यादा नहीं देथस दाई। बिस्कुट खाबे, नाश्ता हो जाही तोर। पाँव परत हँव, गोला दे। तोर असन सास रहितिस ना ओ जमाना म, त देश आजाद नहीं होतिस। ए ले धर ले 5 रुपया ला। मोर नाम चलथे दुकान म, मैं खा लूँ। आ, त लेके जा ना गा, खा लेबे। मैं आज दिन भर नी खाहूँ तभो चलही, लेकिन एक दिन भूखा रह जहूँ, कल खा लूहूँ ओला। ले जा। बने ले तो बने जल्दी आ जाबे। हाँ। लेट मत होवय। भले 4 बजे आ जाही, चल जाही। ले जात हँव मैं। रे, ए राम प्यारी। फेर काय होगे रे? काँव काँव चिल्लात काय? कहाँ हे वो धान छिंचे ल कहत रहिस हे तो, वो कहाँ हे धान ह? वो रगड़ा ससुर ह धान ला बो देबे अइसे कहत रहिस हवय। काय रगड़ा ससुर के? मोर बाबू रगड़ा के? तोर हिम्मत कइसे मोर बाबू रगड़ा के, के ले बता? रगड़ा, रगड़ा नहीं त का किही ओला? हाँ, तोर आँखी ह नहीं दिखत, ओते बड़ बोरी ह। ये हरे वो। त का हरे? वो तो हवय बोरी ह, जा। का धान हे वो ह? का धान हे? चिमटी वाला हरे, चिमटी। केहे तक नहीं आ, जोजुए हे, चेमटी किथे वो। अब मोला का पता, चेमटी धन चिमटी, मैं का जानँव, खेत गेंव कभू मैं? पूरा जोजुए हे। पूरा जोजुए हे, जा पूरा काम ला करके आबे खेत के। अउ बाबू ना तिखे हे, वो ट्रैक्टर वाला भी भेज डरे हे। अरे वो टेंशन मत ले, मैं जोत तको दूहूँ, अउ बेच तको दूहूँ मैं। का? कुछ काबर नहीं। बेचबे? वो जोत तको दूहूँ के हो। चिंता बेचा के केस ना। नहीं, बेचा नहीं, वो जोत बो दहूँ इसी। हाँ, तो जा जल्दी जा। हाँ। अउ पूरा करके आ। 2000 के धान हे कहत, 1500 तो जरूर जाही। हाँ, 500 रुपया के लेबर लगा दूहूँ, अउ 1000 के ओती मस्त ढाबा में एक ठो बाटल आ जही, मस्त तंगड़ी खाहूँ चीथ चीथ के साले ला। कतेक 3 बजे आ जाबे कहत रहिस हवय सारा रेगड़ा ससुर ह, अउ कतेक ओ सास ह, 5 रुपया देत रहिस हवय, 5 रुपया में का आही? जहर मिलतिस ना, त ओला खवा देतेंव मैं, मुसवा दवई खवा देतेंव सास ससुर मन ला। चले आप। ये ते बस आगे, आगे। अरे चिखला बादर देखा, एकदम गरजत घुमरत एती बर। आदमी जी छूट जाही, अब मारी बिजली का। भाई, ये थोक मन लगथे। दू फाती चीरा जाबे निपोरवा। ये देख का, ये तो भाई। अरे यार, दिमाग खराब कर देथे। अरे फगुआ। हाँ? चल दे भैया। आ निपोर ला बिछला, तेरा पूरा कपड़ा लत्ता गंदा कर दे, पूरा धानो बिछा गे निपोरवा। अरे भैया। रपोट हे ला। हाँ भाई। दिमाग खराब कर दे, पानी गिरत में तो काम, साले मस्त टीवी देखत बइठे रहेंव मैं। तेला कहाँ कहाँ ले खेती खार वाला काम हे। चल भाई, दोस्ती यारी कहिके आ गेंव मैं। अउ आज खर्चा करबे। हाँ, हाँ। मैं आधा पानी गिरत में काम करत हँव। हाँ। सुन ना। हाँ। ठीक देबे। अतके गंदा हे। हाँ, वो जी। तब मैं थरहा लगाँव, एक एक ठन ला खोंचँव मैं, हाँ। नहीं। पूरा गाँव छदर बदर गँवा दे निपोर। सुन ना कालिया भाई। हाँ। ये बोरी ले। हाँ। बेच के आ। ठीक। का के हे? बेच के आ, एक दुकान में, बाबूलाल के दुकान में। त छींचबे काला? ए हाँ, ये तो हो जी, मोर बाप के का जात। एला छींचबे? हाँ, हो जी, अतके में। कइसे गोठियाथस निपोर? मैं एक मुठा में पूरा था। एक मुठा में अतका जन खेत ला पूरा बो डरबे? हाँ। आह यार। पूरा पूर जाथे एक मुठा, सुन ना। हाँ। पहले जा बेच के आ। हाँ। अउ ना, 1500 खोही हे। हाँ। त 1000 के हे लानबे, बाकी फिर बिरयानी। हाँ। अउ बाटल। हाँ। हाँ, सुन ना। ठीक हे। सुन ना त। हाँ। मस्त रोटी लानबे घी वाला। हाँ। हाँ। बिरयानी भुलाबे मत। नहीं भुलाँव, माँ कसम तोला भुला दे बिरयानी, जेकर दे नहीं भुला। फुल प्लेट चिकन। अरे। खाबो। हाँ। बाकी। आओ। हाँ। आओ। आओ। हाँ। हाँ, जल्दी बेच के आओ, 500 तो रे मत। 500 रे? हाँ। 500 मजा के। हमर बाप के का जाथे, सब लोग बेचते। निपोरवा तोर डौकी आथे, भौजी आवत हे। हाँ? तो भौजी आवत हे। तुरंत निकल, तुरंत। हाँ, हाँ। तुरंत निकल। हाँ। लेकिन सुन ना। हाँ। एक ठो बात बताऊँ भाई। हाँ। बुरा थोरे मानबे। बता ना भाई। अरे भारी चोरहा टाइप के आदमी हस यार। तो सुन ना भाई। तोरे चीज यदि तोर तहीं बेचत हस, सब्बो तोरे नाम में होही पगला। सब्बो तोरे नाम में करही तोर ससुर ह। मोर ससुर कहाँ मोर नाम में, देखत हस तो का हाल करके रखे मोर। रगड़ा टोट डरथे भाई मोर। ओला कर, ओला कर, एक के दिन में। अउ का कहतिस भाई सुने? हाँ। 3 बजे खाना खाबे कहतिस। 3 बजे? हाँ भाई। जेकर दे एक आध बोरी अउ ले आते, जाओ, सटा देते मैं। अब मोर सास ह खलपटी ह। हाँ। वो 5 रुपया दे दी भाई। 5 रुपया ला? हाँ। वाह भगवा, कतका घोर बेइज्जती हे यार। जा तो, जा, जल्दी जा तो। हाँ, हाँ। जा, जा, मैं छींच के रखा था। मोर के नहीं, सब बेच दूँ मैं। हाँ, एक बीजा नहीं बाचे। फास्ट आबे। माँ कसम, उत्ता धुर्रा। हाँ। देख के जाबे भाई। हाँ, हाँ। मैं जात हूँ, जात हूँ। हाँ, हाँ। ओह चल दिस कालिया भाई हा। अतका धान ला पूरा रफा दफा कर देथे। साले मस्त दबा के खाहूँ टंगड़ी ला चीथ चीथ के। तब फेर ओती जाके ना फलानी ला कालिया भाई सो देवाहूँ। तब मस्त आराम से सोहूँ। चल छींच देथों एला। छींचे रे पूरा ला। हाँ। त कइसे ये कहाँ दिखत हे? एको कन धान हे एमे छिताए का? कइसे तोर दिमाग सटिया गे का वो? का मोर दिमाग सटिया? एक ठन दाना नहीं दिखत हवय। मोला त लगथे तैं बेच बुचाई दे धान ला। पूरा एक नंबर छिचा, घन घन ले एकदम। कोन मेर घन घन ले छिचा ले बता। देख, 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 देख करत हस। मस्त अतका घन घन ले छिचत हव, चिरई चुरगुन मन अलग मन टप टप बिन बिन के खात। खेत म, वहाँ छिचत हव, छिचत हव करत हवस। वो टप टप बिन बिन के खात रहिस चिरई चुरगुन मन। टप टप बिन के खात करत हस तेन हा। मोला त लगथे ना तोर परसाद के तैं बेच उच के खाओ बे। वो एक नंबर घन घन ले छिचे हव। अउ सुन, पिछले साल ले ना तीन चार बोरी जादा होही। तीन चार, लेन देखा तो कतना कन तीन चार बोरी, अउ कहूँ कम होगे न उही तीन चार बोरी तब तोर बताहाँ मैं। मैं छिचे मोर, छिचे मोर। मोर छिते मोर करत हस तेन हा। देखे हड्डी ला, एक कनिक छींच दी तहन भीग गे, चार बोरी निकला। हड्डी ला हड्डी, काबर मोर बाबू त रंग रंग के कहिथे तेला त बताता है। काला का वो जिसने है वो हवा तिसने बोलत हूँ मैं। जइसने हवा तइसने बोलत हूँ। नहीं तो जादा खा, मया दुलार दे दे है ना, तेखर से दिन चढ़ गया, समझ गे? कतेक घर जमाई बना के रखे, तेखर मतलब मुड़ म चघ जाबे का तैं? जा, डिस्टर्ब मत कर। सुन तो। फिर का होगे? के बज गे देख तो टाइम। के बज गे तोला तैं? का करबे टाइम से तोला? 2 बजे हे अभी। 2 बजे हे। त भूख लागत हे। त भूख लागत त कइसे? पूरा काम ला कर त आबे 3 बजे खाए मिलही। ले जा, मैं आत हूँ, ठीक है। जाते। जागे। हाँ, पूरा छींच देव। हाँ? ना? हाँ। एक खोचका खोचका बचे रहिस ना। अरे ते ढेला वाला फोन नहीं देते यार। कहूँ कइसे गोठियाथस गा? मैं छिचाव कि मैं ह फोड़ाव गा? तोर बेटी आ रहिस ते ना भाग गे हा। वो तैं करबे ना ढेला वाला तैं नहीं फोड़बे। मैं छिचाव धुन मैं का करूँ मैं, ले बता। एको ठे धान दिखत हे मा? कइसे गोठियाथस गा तैं हा? एक ठे नहीं दिखत हे धान हा। तैं हा सुन ना। हाँ। नहीं छिचा का त दुनिया भर के पूरा चिरई चुरगुन ला पाल पोस के रखे खेत मा। त वो टप टप बिन बिन के खात हे त कहाँ दिखाय हो? जा खेदारबे चिरई मन ला। नहीं फेर एको ठक नहीं बाची तोर खेत के धान। जा ला, खेदार क्या चिरई चुरगुन। त कइसे बुरी बुरी देखत गा दे, धान ला बोल के तब वो देवे ते। अब बचे रहिस खचका तेन मैं दे छिचत रहूं गा। वो बुरी बुरी देखत हवा। वाह, ओती के मुही मन ला बांध देबे। ओती फूटे फाटे वो दे दे, मोर के मुही हे, है ना? ओला बांध देबे। हाँ। हाँ। मुही सब चीज ला करवा डार हो, दू चार ठा खेत होही ना, उहू भेज दे। अड़ोसी पड़ोसी सब आज के काम अपने हे, आज के काम कल करबे। अउ मैं जात हूँ, तोर सास ह चाय बना के रखे हे। सुन ना गा। हाँ। मोरो बर चाय रख देते गा। तोर बड़े बाबू मन घर चल देबे, उहाँ चाय बनाही, उहाँ पी लेबे। ओकर तो मुड़ी तोड़ देते मैं, जेकर तुम तो बेटी कना मैं शादी करे। का कहे रे? कुछु नहीं कहे बाबू, मैं कहत रहे हूँ, 3 बज गे गा। हाँ। तो भूख लगत हे। पहले आधा काम बचा, मुही बांध के आए, ओकर बाद तोका खाए ल मिलही। चल। अरे तो अब ढंग से नहीं छिंचाय, दाना बचे हे तोर। तो सुन ना, मैं का हाँ, का कथस? अउ दू चार ठो खेत होई तेन भेज देने। काली भेजहूँ बोले हों ना तोला, अभी जो काम बचे हे लोल त करके आओ। अउ तैं बोले हस ना, बड़े बाबू मन घर चल देबे, चाय वाय सब दिया, मैं जात हूँ तोर सास ह चाय बना के रखे हवय, ओको पीहूँ मैं हा। अउ तोर ले मत स्पेशल दूध वाला चाय तो बड़े बाबू मन घर हवय, उहाँ पी लेबे। ले मैं छींच के आत हूँ। साला रखा ससुर ह, कल भेज देबे कहत हवय। बोला तो ना, खेत ला बेचवाइच के रहूं, मोर नाम फगवा नो हे। साले ला। भूल कतका टीम हो गे, कालिया भाई ला आबे नहीं करत हे, बहुत टीम हो गे। अरे, अरे, रुक, रुक, अरे, कैसे करथस कालिया भाई? अरे, हपर गे, भगवा, सुन ना। हपर गे। ता पी के आ गेच का भाई? पिए हुए नहीं है फगवा। वो तो बतावत हे भाई, तोर सकल सूरत। बता दी, चिखला म गोड़ नहीं मार। अरे, तो सुन ना, मोर सामान ला लानेच कि नहीं? का सामान ला? मंगा रहे तेन ला जी। का मंगाए हे? चिकन अउ हे लगा। अरे हाँ, चिकन मंगाए हे ना? लाए हच ना? ओ पार में ना। रुको रे दादा, काय लग गई? देख, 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 आराम से। अरे यार, ये का ढेला पखरा रखे हो तुमन यार? अरे यार। कैसा खेत है इसका, किसका? सुन ना भाई। किसका? हैं? चल ना ता, वही कोती। कहाँ जाबे? पहले काम ला कर, मैं थोड़ा आराम करूँ भाई। बहुत देर ले मैं रेंगत रेंगत गया, एक ठो बस नहीं मिलिस यार। मैं रेंगत रेंगत गे रहे हूँ भाई। हैं? मैं एकदम थक गया। का भाई, पी के आगे चार लाएच कि नहीं लानेच मोर बर, तेन ला पहली बता। मैं तोर बर रखे हूँ। हाँ। आज के जुटहा टाइप के आदमी नो हों यार, मैं तोर बर बचाए हूँ इतके, लेकिन ओ टंगरी टंगरी खा परे यार। टंगरी खा दे। हाँ, ओ कुकरी के पीछू डार रहिसे तेन ला, तोर बर बचाए हूँ। का है भाई, माँ कसम तोर बर मैं ही भूख मरे हूँ, मोरे बर तें नी लाने चार थोक लाने होबे तितकी कन। भाई, मोर बात ल, मोर दर्द ल समझ, मैं ओतका दूर रेंगत के मोर गोड़ हाथ ल देखत पिरात तेकर सेती मैं खड़ा नहीं हो सकत रहे, त थोकन पी ले, तेकर बर मोला कहत हस यार। ले, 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 छोड़, सुन ना। मोला कहि दे यार, दे। नहीं, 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 सुन ना भाई। मोला कहि दे यार, दे। सुन ना भाई। मैं नहीं करूँ इसने काम ला यार, मैं घर जाता हूँ भाई। नहीं कर पे। नहीं, नहीं। भाई। ते मोला जुटहा समझत हस नहीं भाई, मैं नहीं करूँ यार, मैं कोई काम नहीं करूँ भाई। सुन ना। अपन काम ला कर, मोर तोर से कोई मतलब नहीं। छोड़, सुन, वो हवा ततके मैं चल निपट लूँ, अउ मैं जात हूँ, ते होती बर के तिरती ला कोट। अरे यार, ऐसे मत समझ, मैं तो ते कहबे ना, एक बोरी धान अउ तोर घर ले भसका के मैं ले आऊँ, वो बेच देता। नहीं भाई, नहीं, नहीं, उसनहा मत कर, मत कर। हैं? वो हवा ततके मैं पी लूँ, अउ ते जा ओती बर के कोट तिरती ला। ले दे। ठीक है? हाँ। ले, सुन ना, भगवा, एक ठो बात, एक ठो बात। हाँ, बता ना भाई। ओ थोकन ना, मोला दारू मिलावट हे तइसे लगथे पगला। पानी पानी लगत रहिथे। पानी पानी लगत हे? सुन, ते सुन, ते पानी में मत पी, मैं के घर में मार के आ सुन ना, सुन ना। हाँ? मैं आत हूँ ना भाई, भूख लगत हे भाई, मैं आत हूँ ना। थोकन कर दे। ए, सुन ना, भगवा। भाई। हाँ। अउ घी वाला रोटी लानेच कि नहीं? घी वाला रोटी? हाँ? अरे सॉरी यार, भगवा भाई। भाई, अउ ना आवत रहे ना, तो थोड़ा नशा ज्यादा हो गइस यार। तो वो नाली में गिर गे पगला, नाली में नहीं गिरिस हे, मतलब एकदम फीलिंग के ऊपर गोड़ में नहीं गिर गे से, थोकन कोंच के खा ले भाई। अरे, ले जाते ओती बर के काम ला कर, मैं मतलब पी पा के आता हूँ। हाँ, जा। मैं बढ़िया आदमी हूँ ना। हाँ, हाँ, बढ़िया आदमी। अरे, मैं ठीक है। हाँ, ले, ठीक है। अरे।